अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊं इम्तियाज़ ख़ास के लिए हाज़िर ख़िदमत। शाद हुजो, आबाद हुजो। अॼु असां सुर बिलावल बाबति ॻाल्हाईंदासीं। जीअं त हिन वक़्तु असांजा काफ़ी दोस्त असां पाण ई इंटरव्यू जी तयारी में आहियूं, या वरी ईअं आहे त असां कंहिं टेस्ट जी तयारी करे रहिया आहियूं। मुख़्तलिफ़ हवालनि सां सिंधी सब्जेक्ट जे हवाले सां ही नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं अव्हांखे ॾाढो कमु ईंदियूं। बिल्कुलु ईअं जीअं लिटिल थिंग्स नज़म आहे, उन ई नज़म जीअं। अचूं था मौज़ूअ ते। असां ॻाल्हाईंदासीं अॼु सुर बिलावल बाबति। सुर बिलावल रिसाले जो आख़िरी सुर आहे। हंडोल राग जे 5 ज़ालुनि मां हिकु आहे। हिन सुर में अल्लाह ताला नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सखी हाकिम जादम जखरे ऐं वगंद फ़क़ीर जो ज़िक्र आहे। जादम जखरो सखावत जो सरदार आहे। हिन सुर में शाह साहब धणीअ खे जादम जी सूरत ॾिनी आहे ऐं संदसि बेहद दरिया दिली ऐं अपर फैज़ जी साराह पिणु कई आहे। शाह जी नज़र में समन ऐं सूमरनि जो ज़मानो सिंध जी तारीख़ में हिकु सुनहरी ज़मानो हो। समन ऐं सूमरनि जे अहवाल में अक्सर घणियूं पेचीदगियूं नज़र अचनि थियूं। हिन सुर में बि ईअं ई आहे। समूह किथे अबड़ो आहे त किथे हालार धणी आहे, किथे कच्छ धणी आहे त किथे भिट धणी, किथे जखरो आहे त किथे राहू त किथे डूंगर आहे। शाह जादम जखरे खे समन जो सरदार करे छॾियो आहे। संदसि नज़र में ही सिंध जो हाकिम सखा में हातिम खां बि सवाई हो। धणी अहिड़ा इंसान हिन जहान में विरले थो मोकिले, छो त सचनि मर्दनि जी मिटी बि वटि महदूद आहे। जीअं धणी पाण लासानी आहे, तीअं जादम बि सखावत में बेमिसल हो। शाह साहब हज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मिड़नी पैगम्बरनि जो महदार करे थो छॾे ऐं फ़रमाए थो त पैगम्बर खे जेको मकान मुयसर थियो ॿियो कंहिं नबीअ खे न थियो। इहो आगे जो एहसान जंहिं हादी मेड़ियम अहिड़ो। हिन सुर में वगंद फ़क़ीर जो बि ज़िक्र आहे। हिन सुर में शाह साहब जी ख़ुशि मिज़ाजी खे पसी सघिजे थो, परखे सघिजे थो। शाह साहब हिन सुर में पंहिंजे हिकु फ़क़ीर वगंद या वरुअ खे यादि फ़रमायो आहे। वगंद सां खेसि ख़ासि उनसियत हुई। साणसि खिल चर्चो ऐं भोग करे दिलि विंदराईंदो हो। शाह साईं जो ज़रीफ़ाना कलाम बि हिन सुर में मिले थो। शाह साईं जो ज़रीफ़ाना कलाम हिन सुर में वणंदड़ ऐं हैरत जहिड़ो मिसाल आहे। जेतोणीकि ज़ाहिर में वगंद खे निरगी ऐं कुलाट थो छॾे, पर कलाम मां ज़ाहिर आहे त हिन जॾे ऐं पेटीअ सां दिली मुहबत हुअसि। सुर बिलावल में उन पेटीर ऐं गदले वरुअ खे या वगंद फ़क़ीर खे शाह साईं अमर करे छॾियो आहे ऐं हिन ई सुर में शाह साईं जी ख़ुशि मिज़ाजी नज़र अचे थी। ऐं यादि रहे दोस्तो त वगंद फ़क़ीर जो ज़िक्र शाह साईं जे हिन रिसाले जे सुर बिलावल जे आख़िर में आहे, यानी चौथे दास्तान में आहे। वगंद वरी आयो कोटड़ियां कुलाट, संदो किरड़ काठ, हण निरगीअ खे न किणे। दोस्तो हिते कोटड़ियां मां मुराद आहे कोटड़ी, यानी वगंद फ़क़ीर जो ॻोठु कोटड़ीअ जे वेझो हो। मुख़्तसर एतिरो त सुर बिलावल रिसाले जो आख़िरी सुर आहे। हिन सुर में अल्लाह ताला, नबी साईं, जादम जखरे ऐं वगंद फ़क़ीर जो ज़िक्र आहे।